सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जम्मू कश्मीर के अंतिम चरण के चुनाव आज हो रहल हे। 40 विधानसभा में मतदाता करतन 415 उम्मीदवार के भाग के फैसला। हरियाणा में सभे दल के नेता लगा रहलन हे जोड़। मोदी के लेके कांग्रेस अध्यक्ष खड़गे के कैल गेल अपमानजनक टिप्पणी पर गृहमंत्री कहलन ई निमन बात न हे। विश्व मगही परिषद नई दिल्ली के तत्वावधान में अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के अंतर्गत 127वां ऑनलाइन कार्यक्रम में डॉक्टर श्रीकांत, डॉक्टर संपति यारियानी, परमेश्वरी, किशोरी मिश्र आउ मनोज कुमार कमल के देल गेल श्रद्धांजलि। एकर अध्यक्षता लालमणि विक्रांत आउ संचालन नागेंद्र नारायण कैलका। मिथुन चक्रवर्ती के भेटायत ई बच्छर के दादा साहेब फाल्के पुरस्कार। महाराष्ट्र में देसी गाय के राज्य माता के दर्जा देल गेल। बिहार राज्य के 21 जिला में बाढ़ से स्थिति हो रहल है खराब। कैकन तटबंध टूट गेल। आज जेहल से बाहरे आ सका है बलात्कारी राम रहीम। महाराष्ट्र में 4.2 तीव्रता के भूकंप आए, बाकी अबले जान माल के क्षति के कोई समाचार न भेटायल है। सुनीता विलियम्स के रेस्क्यू करे लेल स्पेस एक्स अंतरिक्ष में दाखिल होयल। लेबनान के सीमा में दाखिल होयलन इजरायली सैनिक। जापान में 27 अक्टूबर के करावल जा सका है संसदीय चुनाव। नेपाल में बाढ़ और भूस्खलन से 200 से बेसी आदमी के है मौत के खबर। ब्रिटेन में आखिरी कोयला संयंत्र जकरा से बिजली तैयार होवा हल ओकरा बंद कर देवल गेल। 15 गो विदेशी श्रद्धालु गया जी में देलन पिंड दान। पितरपख मेला में कल दिया जरा के मनावल गेल पितृ दिवाली। बोध गया के चेरकीडीह उच्च विद्यालय में कट्टा लेके पहुंचल नौमा के छात्र। कट्टा बरामद कैल गेल, बाकी छात्र हो गेल 9 दो 11। गया जी में कांग्रेसी सभे प्रीपेड स्मार्ट मीटर हटाओ आंदोलन शुरू कैलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत बांग्लादेश के बीच खेले जाए वाला दूसर का टेस्ट मैच के आज अंतिम दिन है। भारत बांग्लादेश के हरा के 2-0 के बढ़त ले सका है। महिला टी20 विश्व कप शुरू होवे में अब कुल्लम 2 दिन बाकी है। चैंपियन ट्रॉफी में भारत पाकिस्तान जायत कि न जायत एकर फैसला सरकार कर। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।